हाय, तम ड्यूटी पर चाल पड़ी, मेरी दो रोटी तो कम तै कम सेक द्यो। हमने यो ही काम है, हम अपनी ड्यूटी पर कोन जावां? हाय, टूक तो खाएंगी, सारा दिन भूखी मरूंगी के मैं? तेरे हाथ पैर कोनी के, पोके खा लिए, ये हमने टोकणा जरूरी है? रसोई में ना बड़ जाइए, कदे सुगलपणा कर दे, वो शाम की पड़ी होंगी, वो खा लिए। हाय बेटी, दात नै, जाड़ में, बासी रोटी कुकर खाऊंगी मैं? एक दिन ना खाओगी तो मरां कोनी। फिर तो चल, लेट हो, आजा। अरे, एक बात सुन ले, मेरे तै फालतू कहण की जरूरत नहीं है बुढ़िया। जे तेरे पै किमे बणता हो ना तो कर लिया कर, नहीं फालतू के हुक्म ना झाड़्या कर मेरे ऊपर। बता दी तेरे तै बात है। हाय, ये के हुक्म सै? बहू सो इस घर की, अर फेर इतना हक तो मेरा बणै ए सै रोटियां की कहण का तो। तुमने तो खुद सेवा करनी चाहिए मेरी। और जमा पुण्य कमा रख्या तन्ने तो, सेवा करां तेरी झाड़ झाड़ के ना उरै। बेटी, नू ना बोल्या करे, थारी माँ बरगी सूं मैं। माँ बरगी सै, माँ तो कोन्या, अर माँ बणन की कोशिश भी ना करिए। जाण दे मन्ने, हो लेण दे ना, अपनी मनहूस शकल लेके आ जाएगी आगे। हे भगवान, देख, किसे बाजे गाजे तै, कितने लाड चाह तै बेटियां नै ब्याहवां सां। अर इतनी खुशी मनाई थी, मेरे पढ़ी लिखी दो दो बहू आवैंगी, अर मैं बैठी हुक्म चलाऊंगी, ताती ताती रोटी खाऊंगी बहुआं के हाथ की, खा ली जलेबी। अच्छी बहू आई, भूखी मरदी का जी लिकड़न नै हो रह्या सै, दो टूक बाहर हो रहे सैं। विष्णु। हाँ माँ। आ बेटा, हमने क्यां में कसर छोड़ दी रे? थारी पढ़ाई में, लिखाई में, बहू भी पढ़ा दी, मन्ने तो थोड़ी थोड़ी पढ़ के आई थी, वा भी नौकरी लगा दी। अर मन्ने देख कितना सुख दे रख्या तुमने। के बात होगी? अरे, भूखी मरदी का जी लिकड़न हो रह्या है, दो रोटी सेकण की कही थी, सिर ना आई। ए माँ, वो ही तेरा रोटियां का टेम है और वो ही उनका ड्यूटी का टेम है, तै पोके नहीं खा ले? हाँ बेटा, मेरे हाथां में तो कंपन रह सै, मेरे पै रोटी बणै सै। अर फेर तू उन्ने कह क्यों ना दे, तू तेरे आली बहू नै कह दे, चार रोटी सेक दे फालतू, थारी भी तो पोवै सै। माँ, तेरा फर्ज के है बेरा है? हम बाहर तै आवां काम करके, ड्यूटी पै गए, तन्ने रोटी पो के तैयार रखनी चाहिए थी म्हारे खातर, हैं? बेटा, मन्ने के कदी थारे खातर रोटी पोई सै, मन्ने के किमे करया सै, तम ओड ओड नुए होगे। अरे, ये मेरे सुख चैन के दिन सैं। माँ, तू सबेरे सबेरे देख, दिमाग खराब ना करया कर। वो जाण का टेम हुआ है और वो तेरा रोण का टेम हुआ है। अरे, मैं दिमाग खराब करूं सूं? मैं माँ सूं तेरी। पूरा दिन बेरा ना मोनू रे। पूरा का दिमाग खराब। एक वो बाहरी जा सै ड्यूटी पर तै, वो भी नू ना देखे, अर तू भी ना देखे, तेरी हिम्मत कोनी के बहू नै कहण की? कोनी हिम्मत मेरी तो, मैं तो कोनी कहूँ। बता इब। अरे डट जा, सुन ले मेरी भी। मोनू, हे भगवान, के हो रह्या सै इन छोरयां का? आज तो टोक दिया हूँ, आगे तै मन्ने टोक ना दिए, सवेरे जांदी नहीं, कह दी है बस। अरे। कह दे मोनू नै उसनै। मैं के दुश्मन सूं थारी? के है, ये बताओ यार, सुबह सुबह कलेश कर रख्या है। मैं तो सूरज नै पाणी देके आया हूँ। हाँ बेटा, मंदिर धोको, अर भाई, खूब सूरज धोको, पर माँ नै टूक भी कोनी। फिर माँ, के बात होगी? तू पहले भी पोया करदी, इब भी पो ले। हाँ बेटा, शाबाश, बहुत बढ़िया। या बात यो कह सै, या थारी लुगाई कह सै, या तमने कह दी। ठीक सै भाई। विष्णु, तन्ने पो राखी रोटी? अच्छा, टिप्पण आली दे दूं, मैं के करूंगा उड़ै? मैं के भूखा मरूंगा पूरे दिन? दे दे टिप्पण आली। अरे तू और किमे खा लिए बाजार में तै, माँ नै दे दे रोटी। तो रोटी तन्ने ही पोई होगी, तू दे दे ना। अरे मन्ने कोनी पोई, ठीक है, वो आप आपकी पो के लेके गई है, मेरा तो आज प्रोग्राम सै स्कूल में। हाँ सै प्रोग्राम, झूठ बोले, देणी दिखे रोटी, मैं तो देऊँ कोनी भाई। वे आपकी पो के लेगी, मन्ने अपनी पो ली और माँ अपनी पो लेगी। तो भाई इतना टाइम मन्ने कोनी, मैं भी स्कूल में लेट हो रहा हूँ। हो रहा है, जा। हे भगवान, तू कम तै कम मोते दे दे और ना तो रोटी ना देण जोगे तो मेरी घेटी में अंगूठा दे दियो बेट्यो, न्याल हो जाओगे तुम। मैं तो एक चौकीदार की तरह बस ये ढूंढ की रुखाली करण की रहगी, और किमे भी कोनी। बड़े बड़े व्रत करें सैं, किते मंदिर में जा सैं, our new कोनी बेरा, थारे घर के मंदिर तो सूने पड़े सैं। क्यां में लाग रहे हो? मैं फाइल बनानी रह रही थी ऑफिस की। मैं कर दूं तैयार बैठे बैठे, फिर बाद में टाइम लग नहीं लगा। देखे ना, दुनिया का के जाण गेड़ा आ रहा है। क्या हो गया? अरे अपने माँ बाप को आप ही तो न्यू सोचां, अगर अपने माँ बाप होते तो आप इतनी सेवा करते, और जिनके हैं उन्हें जमा ए कदर नहीं। बात भी यही होगी। बात है, ये नीचले मालिक कोनी के? आज के रोज का एक खुंड बाजी जा इनका। वा माँ कोनी बुड्ढी? बताई। हाँ, मैं तो उसने माँ ए कहा करूँ, तू भी माँ ए कह लिया कर। बेचारी इतनी दुखी है, बेरा खुद की औलाद उसने माँ कोनी कह के चालती। और तो छोड़, माँ तो कड़े कहवे थी, टूक के दे के राजी कोनी, दो दो बहू हैं घर में। अरे चल मान लिया नौकरी पेशा आली है, के वा इसे 10 टिक्कड़ खावे है, दो रोटी कोनी बनाई जा उनते। बेचारी रोटियां खातर तरसी जावे है। फेर के कहूँ थी, एक जणी तो बोल्या बासी टिक्कड़ पड़े हैं, वो खा ली, दूसरी बोल्या रसोई में बड़ने की जरूरत कोनी, तो सारा खिंडा मिंडा देगी। दुनिया का तो सच्ची में बेड़ा गर्क हो रहा है। पाल लियो बालकां ने, बेचारी ने क्यूकर दिहाड़ियां तै पाले होंगे, पढ़ाई लिखाई हैं, पढ़ा लिखा के आड़े तक नौकरी लगवाई है। इसा तो है कोनी भाई, गैल तै लागी लुगी आए हों। एक म्हारी माँ थी यार, सोचे जाया करता मैं बैठा कि रोटी खुआ दूं, अपने हाथ तै रोटी खुआ दूं। कदे रोटी नहीं खुआ पाया मैं माँ ने, चली गई बेचारी, पर मैं वो सुख कोनी दे पाया जो एक औलाद दे। बेरा ना भगवान ने के मंजूर था। तो छोटे तो माँ ने पाले, पढ़ाए, बौड़ बड़े करे। जिस तरह सेवा करने का टाइम आया, उस तरह छोड़ के चली गई। तू स्याणा, तन्ने तो कमी कोनी राखी ना किसे चीज में। जितने सांस थे, उतने तो जी लिए बेचारी ने। बीमारी के किसे के कह के आवे हैं, कद के हो ज्या, बेरा थोड़ी ना होवे है। और देख, तू न्यू रोवेगा, तो फिर तन्ने बेरा है ना, मेरी हिम्मत अपने आप टूट जाएगी। अच्छा, मैं न्यू कहूँ, जे आप बुरा ना मानो, तो रोटी मैं खुआया करूंगी ताई ने। अनीता, एक ताई के, मैं तो या बात कहूँ, कितने लुगाई भूखी हो, चाहे यार बुढ़ी हो, जवान हो, मेरा बस चाले तो मैं सारां ने भूखा नहीं रहण दूं। तो जो अपना हाथ में है, कम से कम वो तो कर सकां हां। अरे भगवान औलाद देवे क्यों, अगर इसे दिन दिखाने हैं तो? सारी जिंदगी औलाद का करो, बचपन में उनका गू ठाओ, उन्हें नहवाओ धुआओ, इतनी बढ़िया ढाल रखो, और फिर उन औलाद के लुगाई आ जाए, फिर वे नौकरी लाग जाए, वे अपने आप में बड़े बन जाए, माँ फिर अपना पड़दी हांडो, गिरदी हांडो। तो या तो या ही करे। वो मेरी माँ भी न्यू ही कहा करती, मरण तै पहला एक चीज कह के गई थी मेरे ती, न्यू कहंदी, अक बेटी, एक लुगाई 10 बालकां ने पाल सके है, पर वो 10 बालक उस एक माँ ने नहीं पाल पावेंगे। क्यों? वो पढ़ा देगी, लिखा देगी, अर जिस दिन पढ़ लिख के नै क्याहें में लाग गए ना, उसे दिन वा माँ बोझ बन ज्या है। बेरा ना क्यों, जब भी तो कहा करे, अक माँ तो भटियारी भी भली, अर बाप लखपति भी कुछ नहीं। कोई नहीं अनीता, छोड़। याद आई माँ की। एक काम कर, पानी ला के दे। दोनों इसे हो गए। सोचूं तो न्यू थी, मायका में माँ कोनी, ससुराल में तो सास मिलेगी, मैं तो उसे ने माँ बनाऊंगी, उसकी सेवा पानी करूंगी। तो चुप हो जाए, तू भी जो दुखी हो रहा है तेरा। पर किस्मत कुछ भी कोनी। चुप हो जा, खड़ी हो, पानी ले। अच्छा, मैं पानी तो ले आऊंगी, तू कह तो एक बार दे आऊं मैं उन्हें रोटी, भूखी बैठी होगी वा बेचारी। दे आ जा। ठीक है। हे भगवान, जिंदगी में के सोची थी अर के बनगी, कुछ ना बेरा। माँ। हाँ बेटी। ले, मैं तेरी खातर रोटी ले आई हूँ। ना बेटी, मैं कोनी खाऊं रोटी, मेरे भाग में रोटी हो तो। सारी ये बात से बेटी, उन्हें बेरा पाट जाएगा ना, इसी मेरे भाग से तेरे गेले भी लड़ाई कर लेंगे। अर मैं तो दुखी सूं ए। माँ, किसी बात करे है? और तू न्यू बता, वो शाम नै आवेंगे, इतने भूखी बैठी रहोगी सारे दिन? बेटी, रोज का काम सै मेरा तो, रूखा सूखा खा ल्यूं, मरदी हुई कदे पाणी में बह गी टूक, कदे कुकरे, यो पेट तो भाड़ा मांगै सै ना। माँ, देख, रोवै ना, तू न्यू कहा करै ना, अक मैं तेरी माँ हूँ, तो मैं तेरी बेटी हूँ ना। बेटी, छिनके सै, वखत रे ना जाणै। अर सवेरे सवेरे छोरा जल के लोटे ले लेके, कदे शिव जी भोळा सींजण जा सै, कदे सूरज नै लोटा दे सै, कदे कोले सिलावै सै। अर या माँ, या टुक्कां बिना भी बैठी रह सै। किसा जमाना आ गया बेटी। माँ, न्यू कहा करै, जो माँ बाप की आत्मा दुखावै ना, वो बेटा बेटी कदे सुख तै नहीं बस्या करता, चाहे उसमें कोई भी होया। अर सब तै बड़ा मंदिर तो माँ के चरणां में होवै है, कोई समझे तो। अर देख माँ, रोटी तो खाणी पड़ेंगी, ना तो आज मैं भी कोनी खाऊं। ना बेटी, तू तो खा ले, तन्नै तो काम करणा सै, मन्नै के करणा सै? देख, न्यू कहा करै, रोण खातर भी पेट में ज्यान चाहिए, समझी? अर ले, रोटी खा। देख माँ, इब रोवै तो आत ना, तू के चाहवै है, मैं भी रोण लाग जाऊंगी फिर। देख, माँ का तो प्यार देख्या कोनी मन्नै, सोचूं थी अगर सासू मिलेगी, मैं उसकी सेवा करके खुश हो लूंगी, माँ मिल जाएगी मन्नै, पर ना, मेरे नसीब में तो वा भी कोनी थी। पर जब तै तू देखी है मन्नै, जमा मेरी माँ बरगी है। बाकी ये अच्छा कोनी करण लाग रहे, हम तो किराएदार रह गए, ना तो मैं इन्नै बांह पकड़ के भी घर तै काढ सकूं हूँ। बेटी, खोड़ महल बणा दिया, अर इनका बाप मरण के बाद ये मन्नै क्यूकर पाळे सैं, क्यूकर पढ़ाए सैं, वो मैं जाणू सूं। बेटी, बेटा बेटी इतना बड़ा न्यूए ना होंदा। माँ बाप आच्छा आच्छा खून प्यावै सैं ना, जिब होवै सै, पर मेरे तो सब किमे भूल गए। एक तो ढंग का होणा था, दोनों है। बहू तो बिराणी जाई सै, ये तो मेरी कोख तै जन्म ले राख्या है इननै तो, इननै तो दया आणी चाहिए। माँ, बेरा है के है, न्यू कहा करै, अंबर का थूक्या होड़ा मैं ही पड़्या करै। जिसी करै है ना, एक दिन देखिए, ये तेरे पैरां में जै नहीं लेट मारै तो। बाकी मैं न्यू कहूँ हूँ, जो करिए सताण लाग रहे हैं तन्नै, तो इन्हें कदे माफ ना करिए। अर ले, रोटी खा ले, ना मैं थारे बेटा नै भेजूंगी, फिर मैं कह दूंगी माँ रोवै थी बस। ना बेटी, खा लूंगी मैं। इबे खा, मेरे आगे ही खा। ठीक। हाँ, आंसू पूंछ भला। अर रोज है ना, मेरी माँ नै मैं रोटी खुआ दिया करूंगी। आज शाम नै वो आवैंगे ना, उस तै पहलां ही दी जाऊंगी तन्नै रोटी। हाँ बेटी, ये कासण ठा ले जाइए तेरे हाथ की हाथ, ना तो उन्नै बेरा पाट गया ना, तो बेरा कोनी बेटी, कै दिन जीण देंगे ये मन्नै। चिंता क्यूं करै है माँ? इन्नै एक काम करै, ये सवेरे जावैं ना, इन्नै बोल्या ही ना करै, पहलां ही अपणे घेर में आके बैठ जा, ठीक है? बेटी, एक बात बता, मैं माँ सूं, अर माँ का जी तन्नै बेरा सै ना, ये जावैं ना, मैं तो न्यू सोची जाऊं, मेरे बाळक सुथरे ढाळ उड़ै पहुंच जा ऑफिस में, मेरे बाळक सुथरे ढाळ घर नै आ जा। माँ, न्यू कह्या करै, अपणे दिल का के समझाणा सै तेरे बाळक। जब ये न्यू सोच ली, अक भाई म्हारै माँ सै ही कोनी, म्हारै नाम की मर रही है, तो इतना क्यूं सोचै है? अर जिस दिन अपणा दिल थोड़ा पत्थर का बणा लेगी ना, उस दिन इनकै अक्कल हो जाएगी, समझी? अर जितनी डराओगे, उतनी डरेगी, तो फिर काम क्यूकर चालेगा? फिर तो इन्नै और सह पा जाएगी। इन्नै तो न्यू कह्या करै, ईंट का जवाब पत्थर तै देणा सीख, ठीक है? बेटी, इतनी हिम्मत किस माँ में होवै है? अक मैं तो फिर भी मन तै बददुआ भी ना दे सकती, क्योंकि या मेरी औलाद सै। बददुआ देण की जरूरत कोनी, वो मालिक सब कुछ देखै है, समझी? अरे रोटी खा ले, रोटी खा के मन्नै आवाज मार दिए। ठीक। हाँ, ठीक सै बेटा। थारे बेटा नै और पकड़ा दूं मैं रोटी। ठीक सै। खा लिए माँ? खा लूंगी बेटी। ठीक है। एक या भी बेटी सै, देख कितनी दया सै मन में। एक माँ सै दुष्टणी, बेलखणी, बस भगवान नै इनकै तो पत्थर का दिल घाल राख्या है, के दया नाम की तो कोई चीज ए कोनी। आज तो जमा तै, ले, आज तो यो भी टाइम तै आ रह्या। सुणा के, आज इतना जल्दी कुकर आ गया? तू क्या करे उरा? खड़ी, नीचे पड़। हाय बेटी। नीचे पड़ ले। तेरे तै किसने कही थी इस बेड पर सोण की? कर दी ना चादर खराब। हाय बेटी, चादर के मैं किमे सीड़ूं सूं? तो सीड़ा तो सही, 10-10 दिन नहांदी कोन तू, बांस आण लाग रही। हे बेटी, नहाऊं तो रोजे सूं, बस ये लत्ते तम धोवो कोनी, ये पहर ल्यूं सूं अपने, जिसे धोऊं सूं, उसे पहर ल्यूं सूं। अच्छा, तेरा कहने का मतलब ये भी यो है कि मैं ड्यूटी भी करके आऊं और आके तेरी गूंखोरी करूं? क्यों, तन्ने सीट पे बिठा दूं, प्रधानमंत्री लाग रही कड़े की। हे बेटी, मैं तो प्रधानमंत्री कोन्या, मैं तो इस घर की माँ समझ ल्योगे, वो ही बहुत सै। हाँ, माँ समझण आले काम बहुत करे तू। हांडी जा न्यूए, के बेरा कड़े कड़े धक्के खा के आवे, अर आके मेरा बेड पे सोगी, मेरा बाप ने दे ओढ़ा यो। बेटी, मैं तो घर तै बाहर कित्ते भी कोन जांदी, तू क्यों करण लाग रही सै न्यू? अर बस आज पाछै टाल कर दूंगी, तेरे बाप का दियोड़ा सै तो। तो फिर क्यों पड़ी थी आके ना इस पे? घणा जी करे के तेरा बेड पे सोण नै? हे बेटी, मैं तो अपने खटोला पे पड़ी रहा करूंगी, तू रोले ना करे। तो फिर उसे पे चल जांदी, इस पे के लेण आई थी? अरे एसी लगवा दी तेरे खातर, घणी गर्मी लागदी होगी तन्ने। ना बेटी, सारे सुख चैन उसे दिन खत्म हो गए थे, जिस दिन तेरा सुसरा मरया था। वो तो मर गया, पर यो छाती पे छड़ा मारे गाड़ गया, तू ही मर जांदी, सुख तै तो जी ले आराम। बेटी, मेरी मौत आओगी उस दिन मैं मर जांगी, मैं क्यां अमर रहूंगी? लागै तो न्यूए है, अमर रहेगी तू, कोनी मरे, मन्ने मार के मरेगी। अरे एक बात बता, रोटी बना ली? बेटी, इसे गुलगुले बना थे, खड़्या तो है कोन जांदा ढंग तै। गुलगुले कोनी बने तेरे पे, पर इस बेड पे सोना जरूरी समझा तन्ने। न्यू कोन देख्या वे ऑफिस में तै आऊंगी, भाई आके रोटी भी खाऊंगी। बेटी, मेरे तो रोटी बनाण के टेम जा लिए, इब तो तुम बनाओगी अर मैं खाऊंगी। तेरे तो इसके है ना रोज के रोज लेक्चरां ने खा लिए भाई हम तो। इन्हें ना हो ले, जा बना ले किमे। चल इन्हें। छाती फूक हो रही है। और ये भी धो के ल्याणे। रसोई में तू क्या करे है? मैं नाट के गई थी ना। हाय बेटी, रोटी बनाऊं सूं। वा तो तीन बोली रोटी बना मेरी खातर। 2 घंटे लगा इन सामान देने, कर दी गंदगी इसमें। हाय बेटी, मेरे के गोबर लाग रहा सै? गोबर कोन लाग रहा, बाहर निकल ले। बेटी, तू भी खा लिए दो रोटी, तेरी भी सेक ना, हम तो आप मंगा के खा लेंगे पिज्जा बर्गर। हाय बेटी, तुम पिज्जा बर्गर खा लोगे, अर मैं तू कितने ना मरती इस भगवान तै, दूसरा भगवान आओगा तन्ने लेण खातर। झाड़ न धान न, तुम तो ये खा लोगे मंगवा के किमे अड़ंग बड़ंग, अर मैं भूखी मरदी सोऊं। किते कोनी मेरा, बाहर निकल ले। ये रोज की रोज यो कर दे है, इसका छापा लग रहा है। ताई, मोनिका, ज्योति। हाँ। ठीक सै के? हाँ, ठीक है, तू बता। चीनी घाल दे, चीनी लेण आई हूँ। बेबे, तन्ने तो आप जमा आंगली पकड़ के पोंचा पकड़ लिया। ए बाहण, म्हारे महीना को राशन कट्ठो लेके आया करे, खत्म हो गयो। हाँ, बेरा है जिसा खत्म हो गया होगा। ल्या। फिर इसो माड़ो मन क्यों करे है? ना, बस नहीं। के बात? ठीक ठाक सै के? हाँ, ठीक हूँ, क्या होगा? ना, बूझूं थी। दिक्कत लग गई? हाँ जी, भी तो बूझूं। के दिक्कत होगी? तेरी जिठानी, वा तो इतनी मोटी हो रही और तू इतनी कमजोर, के बात, तन्ने रोटी राटी कोन देवे के? वा कौन है मन्ने रोटी देण आली, बता? क्यों? मैं खुद बना के खाण आली, वा अपना करके खाण आली। ना, वा मन्ने एक दिन मिली थी। हाँ। और वा तेरी बुराई करे थी मेरा तो। मेरी बुराई करे थी? हाँ। के कहवे थी? वा नू कहवे थी, किसे काम का हाथ को लगावे, सुबेरे उठ लेके सांझ तक सारो काम मैं करूँ हूँ। उसने तो सब किमे बण्यो बणायो चाहिए, जिद वा खा सै। अच्छा, मेरा काम मैं खुद करूँ, और कदे कदे तो उसका लोग की रोटी भी मन्ने बनानी पड़े है, और वा तो सांडनी सी पड़ी रहवे, जिब नू हो जाए ना, ऑफिस का टाइम हो गया, जिद उठेगी। वा तो और बेचारी बात कहवे थी। के कहवे थी सा? बहुत घणी कहवे थी मेरा आगे। इब सारी बात बताऊंगी तो आड़े ही सांझ हो जाएगी। मन्ने तो चीनी घाल दे, ले मैं तो जाऊं। ठीक सै, ले तन्ने तो चीनी घाल के दूं, पर उस खप्पर भरणी तै मैं मिलूंगी। निपट लिए, देख लिए, और मेरो नाम ना ले दे कि फलानी नू नू कहवे थी। तेरा नाम क्या लेना, और वो तो मेरे राजी सी सा। नहीं, बेरो पाटा को। मैं स्वाद तो ही पावेगा। के बात होगी, नू किस तरह गुस्से में हो रही? तन्नू बेरा है, घर में के चालण लाग रहा है? के चाल रहा है? तू कहना के चाहवे है? वा तेरी भाभी मोनिका, पाड़ सी वा, के समझा अपना आपने? तूने के कह दिया, नू तो बता। वा कविता आई थी, वा लाग रही थी कहने, बोले तेरी जिठानी मेरे तै नू नू कहवे थी, के बात है? कविता? हाँ। धमका दे फिर उसने। हाँ, धमका दी बस। तन्ने कह दी, मन्ने धमका दी। के लाग रही वो अपने ऊपर? वा तो बेरा ना के लाग रही अपना आप में। लागण ना के लागे थे, बस बड्डे हैं और बड्डे भी हैं तो अपने रासर सैं, ठीक है, हमने कोई कमाई कोनी खुआंदा, उन तै घणे पीसे कमावां हां। कमावां कोनी, घर का धंधा ही फूकां सां। उनने तो बना बनाया मिला सै, और फिर भी बात आवे है, लोगां का आगे जाके ना बात मार देवे झपट देसी। पकड़ के चुटली और भिड़ा दे भीत के। हाँ। आई बात समझ में? तड़कन तू भी नू कह देगा, मेरी भाभी के ऊपर हाथ ठावे, नी मैं एक कोन सुनूं सुसरी की। मैं कोनी कहूँ किम्मे भी, ठीक है? मैं तो नू ये चाहूँ हूँ, अब उसकी चुटली पकड़ कर भिड़ा दे तू। मैं नू कहूँ, उसने सही ढाल समझा दे, नी फिर कोई न कोई मैं कुणिया तले लेण आली हो रही उसने। बावली, लुगाई ने लुगाई समझाया करे, ठीक है? वो भाई है ना, वो तो जब मन्ने किमे कहवे, जिब तो मैं सुनाऊं, वो मौका ही तो कोन देवे मन्ने कहने का। वो कोन देंदा मौका कहण का, उसका हाथ कवा दे ना वो, वो भोंक दे सारा किमे, जो अपने मन में भड़ास ले रही है वा। जब मेरे तो आगे आएगी ना, तो मैं सुधार दूंगा, पर मैं करूं भी के, टेम तो कोन लगदा मन्ने, सुबेरे जाऊं स्कूल में, शाम ना आऊं। हाँ, तू तो लिकड़ जा सै, सुननी तो मन्ने पड़े ना आड़े लोगां की। तो तू लाग जावे भाषण देण ने उरे। तो तू क्यों सुनण लाग रही है? तू नू बता, उनके खातर तू अपने बीच में तकरार क्यों करण लाग रही है? तो उनके बीच में उसकी वजह से कलेश होण लाग रहा है, तो उसने कह कोन सकदा के? उसने नहीं कह सकदा, अपने भाई ने तो समझा सके है कि वो अपनी लुगाई ने काबू में रखे। वो कोन्या माने, लुगाई का गुलाम हो रहा है वो। लुगाई का गुलाम तो बना दूंगी 1 मिनट में, बस तेरी बाट देखूं मैं। मेरी बाट कोनी, तेरी सारी छूट दे दी मन्ने, ठा के ठोक दे। ठीक सै, छूट दे दी ना, तो इब आगे नू देखिए, होगा के इस घर में? होगा के? किमे कोनी होवे, इतनी न्यारे थे, इब भी न्यारे हां, होगा के नू बता। न्यारे कोन्या, बना तो उसे एक रसोई में है, और सारा धंधा मन्ने ही फूकना पड़े। वो तो झोटा सी पड़ी रहे बेड के ऊपर। बेरा मन्ने, सामान ले आऊं मैं, बरते हुए। एक काम कर, तोड़े कर दे आज। अगर भाई भी जो बोलेगा, तो भाई ने फिर मैं खेंचूंगा, मैं कोन जानता हूँ ना, छोटा सा एक बड़ा है वो। आई बात समझ में? बड्डा होण की चौधर दिखा बस, और कुछ कोनी। अरे इन तै ज्यादा काम करा, फिर भी इनकी सुना। चलो म्हारे तै करा जण सी करा, बाहर जाके भी लोग आगे चुगली करे, वो कोन दिखदी। अरे एक नू कहवे है, बोले तू छोटा कर रह ले, माँ ने, म्हारे कानी क्यों आवण दिया? क्यों आप राख लेंगे, माँ ने ठेका ले रखा माँ का। और? माँ ने राख ले, टुकड़े देंदे होण जोर पड़ा सा लोग लुगाई का। कितने जरूरत कोनी माँ ती रोटी देने की, और हालांकि माँ आ भी जा, एक दो रोटी खाने में कोई दिक्कत कोनी, रोटी खा लेगी, ठीक सै। क्या तै दिक्कत कोनी, मेरे पे कोनी बनदी, तेरी बना दी वो बहुत सै, नहीं मैं तेरी भी ना बनाऊं, तू बना ले तो। टाल कर दे फिर, ना बनाओ माँ की भी, उन कर खा लेगी, ठीक है? तो बनी बनाई लिया कर फिर, मेरे पे कोनी बनदी। एक तो उड़े ऑफिस में जाऊं और आके फिर आड़े घर का धंधा फूकूं, यो काम रह गया मेरे धोरे, मन्ने आराम कोनी मिले। तन्ने तो मेरा बीपी कर दिया। हाँ, तेरा तो बीपी दिख गया, मेरा कोन दिखदा। खड़ी होके दवाई ला दे मन्ने, गोली होगी। ला दूंगी मैं दवाई। रुक जा तू, बनवाने। उनका गुस्सा तू मेरे पे क्यों उतारण लाग रही? मेरी पहला आसन कोनी। दिमाग खराब कर दिया। कोई ना, आण दे इनके बिष्णु ने, दूध का दूध और पानी का पानी करूंगा। एक ना एक दिन तो होना सही हो। घर में कासण रहेंगे तो बाजे भी गए। ओ भाई, उरे ना। कित गया था? मैं तो अपना काम सिर जा रहा था भाई, बता। काम सिर जा रहा था? उन्हें भाभी ने भी समझा ले भाई, वा एक की दो लगावे है, या अच्छी बात तो सै कोनी। किसका आगे लगाई भाई एक की दो? किसका आगे लगाओगी? तन्ने बेरा है कोनी इस बात का? लुगाई की गुलामी वाली बात छोड़ दे तू। ओ गुलाम तू होगा, आई बात समझ में? तू गुलाम। इतनी तो मैं शर्म कर रहा था, मैं कहले बड्डा भाई है, बड्डा भाई है, तू उसका गुलाम हो के ना, हैं? और तू हमारे घर का नाश करवावा के? तै पहला नू बता, तू सिखाया किसने है? मैं तो किसी ने कोनी सिखाया। फिर इतना ना बोले तो। वो क्या तेरे को मरती वो ताने देवे थी, पड़ोसियां जा जा के ने। इब ती तो दिए कोनी, देगी। नू किसने देगी? बड्डा भाई है, मड़ा। मैं नू कहूँ। आई बात समझ में? इज्जत है। इज्जत सै। तेरे खाण में कुछ आंदे अभी। तो हम तेरे खाण ना हाँ। के मेरा आ जाओ तो। कमावा हाँ। हाँ, तू हाँ। देखा लाड सब हाँ, कमानिया। देखा तू। बाकी भी कमांदा है कोनी। लाख के 2000 की नौकरी स्कूल में मन्ने मोल लेगा तू। 2000 की तो कर रहा होगा, 50 लाख रुपया की नौकरी। कर रहा सूं। हाँ बेटा। फालतू ना बोले। मैं नू कहूँ औकात में रह, आंगली ना दिखावे। के है? सारे तेरी तो करवा मात सै या घर में। तू थे या। ओए। क्या कर दिया मैंने? ये कर दिया मैंने, के कर दिया? हाँ बेटा, क्यों लड़न लाग रहे सो? क्यां तै इतनी ऊंची आवाज में बात करण लाग रहा है? फालतू ना बोले मेरे तै। आंगली नीचे करके बात कर। ओ, तू भी आंगली नीचे आंगली नीचे करके बात कर। ठीक है। तेरे छोटी कोनी, बड्डी है या। हाँ बेटा। बड्डी की तो शर्म कर ली मैं बतेरी, पर मानने तो कोनी आ। तन्ने बोलना आया है? बड्डी कर ली शर्म तन्ने, घोड़ती शर्म कर ली तन्ने। इज्जत ही है कोनी बड्डी की। ओ, तेरे झंडे बंध रहे भाई। अरे। ओ गाओ तेरे। अरे मेरे तो खूब बंध रहे हैं, खूब है। हाँ बेटा। तू चुप हो जा, मेरे पे किमे हो जाएगी दो हाथ। के करेगा तू? ना के करेगा? मैं तेरा धर दूंगा इब। के धरेगा तू? के धरेगा? हाँ? के होती? के धरेगा तू? हैं? बता, के धरेगा? लुगाई के बात मैं क्यों कर लग रहा तू? हैं? फालतू नहीं। फालतू नहीं। बस बता दी है। तेरे पे कह दी है। ठीक? लुगाई लेके कौन खांदा नहीं? आई बस नहीं तुम्हें। हम खावां तेरे लेके। हाँ, खूब खा है। हम खावां के? अरे बस, बस। हाँ बेटा, क्यों मेरे पे भी है। क्या हो रहा है? बिठा दिया तेरे खुरपाड़ में। बात भी होगी, क्यां पर लड़न लाग रहे सो तम? या सै ना खप्पर भरणी। या हंडा है। चुगली लांडी। चुगली करना है। वो कविता आई थी। मैं तो कविता दे। ओहो, कितनी सूधी बनन लाग रही है। देख तो। क्या सूधी बनन लाग रही है? ए, तुम क्यों लड़ाई करो सो? तू है ना बोला बीच में, तू है तो नाश करा रही है। हाय, मन्ने के कर दिया बेटी? अड़िया दड़िया काजी का सिर पड़िया। न्यू बता दे, मन्ने के कर दिया? तन्ने ही तो कर दिया यो। ये दो कपूत जाम के गेर दिए इसे इसे। हाँ, तू तेरी माँ ने बहुत बढ़िया जाम रखी है। फालतू ना बोले। फालतू ना बोले। उसे टुकड़ा खा ली सु मैं तो। के बात होगी भाई? फालतू मैं बोलूं? मैं भाई, मैं बाहर तै आया था। आंदे बोले, नू कर दूंगा, नू कर दूंगा तेरी। उसने समझा रे लुगाई ने, नू कर दूंगा, बता। तो तुम तो सगे भाई सो, एक एक घर में हो, तुम क्यों लठ बजाण लाग रहे हो? अरे थमने शर्म आनी चाहिए, कम से कम बूढ़ी लुगाई की तो शर्म कर लियो, क्यों बेशर्माई पकड़ रखी है थमने? चुप हो जा, तू किराएदारनी है, किराएदारनी की ढाल रह जा, ठीक है? म्हारा घर के बीच में दखल देने की कोई जरूरत कोनी है। हेलो, इस आवाज ने नीचे कर ले। के बात है? तेरी बेबे कोनी है जो इतना तेज बोलने लग रहा तो क्या? म्हारे घर क्या इतरा है थम? चुप हो जा, घर ने तारे रवा तारे आवांगे। अरे एक मिनट, मेरी बात सुनो, जलूस थमने काढ रख्या, हमने कोनी काढ रख्या। रही किराए की बात है, इसे इसे मकान 10 मिल जाएंगे हमने, समझया? लेकिन जो अपना माँ बाप की इज्जत ना कर सकता, वो माती ही समझाओगा। अरे तम चार चार नौकरी लाग रहे हो, दोनों ये लाग रही, दोनों तम लाग रहे, थारे पे बुढ़ी कोनी देखी जांदी ढंग ते। ऊपर तै के बेरा के तमाशे देखां हम, शर्म आनी चाहिए तमने थोड़ी बहुत। थमने आओ शर्म, हैं? हमने के शर्म करवाओगा भाई तू? बस कह ली। रंडा के गुलाम। कह ली ना तने, कह ली ना। चल भाई, जा। बेटा, घर ना आया, नू ना बोल्या करे। मेरी बात सुनो ताई। मनीता, बेटी। ताई, तै खड़ी से। नहीं जो ये दोनों खड़े हैं ना, इसे इसे मैंने बहुत सुधारे हैं। अरे रहने दे, अरे तेरे सुधारे होंगे। नीचे हाथ कर ले। भाई, मेरी बात ठीक है। ठीक से। सुसरे डूब के मर जाओ तम। इनके गुलाम होए खड़े तम। ये लुगाई से के थारी, जिनने एक सासू कोन संभाली जांदी। चार चार सो तम। तै संभालेगा भाई? चुप रहिए, तेरे तो बात कोन करता हूँ। हम तो संभाल लेंगे, म्हारे में से तम। ले जान दो फिर। ले जावांगे। और मेरी बात सुन, कदे तू नू सोचदा हो, अगर तू टाटा बिरला है, तेरे हाथ पैर चाले, टूटेंगे एक दिन तेरे भी, और तू भी बाप बनेगा। जिस दिन बाप बनेगा ने और पढ़ा लिखा के बालकां ने उडट करेगा, उस दिन धक्के लागेंगे ने, उस दिन इस माँ ने याद करियो और गुट्ठे दे दे के रोइयो। और थाम एक क्यों जमाए, औरत नाम के ऊपर कलंक हो रही हो। भगवान ने सब किमे दे रखा है, बढ़िया नौकरी दे रखी, दोनों धणी भी रहता है, ठीक, बढ़िया मकान दे रखा। रावण पे भी सब किमे था भाई साहब। अक्कल तो कोन थारा में। यो घमंड से ने, यो धरती में लगा, ऊपर थूक के उड़ा नीचे मुंह पड़या करे, समझ गया? बड़ी शिक्षा मना दे भाई, आई बात समझ में। हाँ। इनका गैल तो काम हो रहा है, रात दिन रोए, एक के मरया। हाँ, चल आजा। चल, ताई तो म्हारे गैल रह लिया, आजा। कोनी म्हारा। म्हारे से गोडे कोन टिक रे। हाँ, चल ले जा, देखां है, कई दिन संभालेगा। अरे हम संभाल लेंगे, जा। सारी उम्र संभाल लेंगे। भाई, काल तन्ने बोझ लगेगी या। हाँ, मेरी बात सुनो, मैं तो चाल पड़ूंगी। जिस माँ बनेगी ना, गुट्ठे दे के रोवेगी, ध्यान रखिए। वो टाइम देख लेंगे। अच्छे संस्कार दिए रे औलाद ने, भला होगा। अरे बात सुन ले, जिस मुंह ते जा ना, देर पे पाला टेक दिए, बता दी है बात। चाल ना डरते। हाँ, कदे घर ना आ जा तू, कोई जरूरत कोनी है। नुए चाहो थे ये। तेरी ओड़ का तेरा बेटा मोनू मर गया। बस, माँ गई, ये तू तेरा कर, मैं मेरा करूँ। ठीक से। सुन देवर, ये 2000 रुपए की नौकरी करा है ना, हम न्यारे हो गए ना, तो बेरा पट जा, तेरी आँखां में ढीढ आ जाएगी। ओहो, रुक जाओ इबे, क्यों इस घर का अखाड़ा बनाने तैयार हो रहे हो? दोनों रल मिल के कोन रह सकते के? जो बिघन की जड़ थी, वा तो चली गई, और देख लूंगी उनने भी कितने एक दिन रखेंगे। ठीक से, फिर मिलकर रहोगे तो और भी अच्छी बात से। हाँ, अर ये चुगली चापटी है ना, ये बंद कर दिए। मन्ने किसे आगे कोनी करी चुगली चापटी। तो वा कविता नुए लाग रही थी कि तो कहना तू समझे, मैं क्यों समझूं? ठीक से, इब ना लड़ो। काम कर ले, चल। ठीक से, आ जाओ। बेटी, मेरे अपने कोनी अपने होए, तुम तो बेगाने सो। मैं थारे ऊपर और बोझ हो जाऊंगी। माँ, या ए बात ना कह दियो बस। हम उरे बेगाने समझ के कोनी लेके आए, हम अपना ही समझ के लेके आए हाँ। अर जै आपके यो दिल में है अक भाई हम बेगाने हाँ, तो फिर हम कर भी के सकां हाँ। बाकी रोज रोज म्हारे तै तो ये नू तिल तिल के मरता देख्या कोनी जावे, चाहे कुछ भी कहो। ताई, एक बात बताऊं तन्ने, जिस दिन तै इस घर में पैर टेक्या ना मन्ने, उस दिन तै मैं देखण लाग रहा हूँ मनीता ने। बस इसके मुंह तै एक ही चीज लिकड़ै है, देखियो माँ ने किस तरह दुखी राखै है, देखियो माँ ने रोटी कोनी देंदे, देखियो माँ उठै बैठी है प्लाट में, देखियो माँ उठै बैठी है गेट आगे। इसने तो कदे जिंदगी में तेरे तै ताई भी कोनी कही। अर तै इसी बात करण लाग रही ताई। अगर म्हारे दिमाग में या म्हारे दिल में इसी कोई बात होती तो हम क्यां खातर तन्ने ऊपर लेकर आते, क्यां खातर हम नीचे जाके खड़े होते? छोड़ो ना स्याणा, वा ए बात हो जा है। वो कह्या करे रे, अपना तो अपना ही होवे है। आज जता ए दिया माँ ने ना बेटी। अक आपां पराए हाँ। मेरा यो मतलब ना था बेटी, मैं तो तन्ने नू बताऊं थी। अक देख, मेरे बापणे थे, उनका एक दिन भी लहू ना बण्या मेरी खातर। कम तै कम एक बेटा तो इसा लिकड़्या और जो मेरे कान देख ले। अर बेटी, तू मेरी ना होते हुए भी तन्ने देख। माँ, के बेरा आड़ै हम नू ए भेजे हों भगवान ने। अर नू कह्या करे, एक तो हों खून के रिश्ते, अर एक रिश्ते यो बणाया करे है। के बेरा कौन ऊध न सूध, अर देख टकरा गए, अर फिर माँ बेटी का रिश्ता बन गया। हाँ बेटी। नू कह्या करे, जब आदमी अपणे धोरे रहे ना, तो उसकी कोई कदर कोनी होया करे। उसकी कदर जाने के बाद बेरा पाट्या करे, जब वो नहीं रहे। उसमें चाहे माँ बाप हो, चाहे बालक हो, चाहे कोई भी हो, जब वो छोड़ के चला जा ना, जब उसकी याद आवे है, तो वो धमकावे है, प्यार करे है, बैल बैठे है, के करे है, फिर बेरा पाटे आदमी ने, हाँ, कि उसकी कितनी कदर थी। बेटा। और ताई, मैं तो बस एक ही बात कहूंगा, देख, जिस टाइम मेरी उम्र थी ना मेरी माँ तै प्यार देने की, उस टाइम मेरी माँ मन्ने छोड़ के चली गई। तू म्हारे धोरे आई है ना, मेरे में एक उम्मीद जागी है कि मेरी माँ मेरे धोरे आई है। बस, ये मन्ने तोड़ ना दिए तू ताई। ना बेटा, रो ना तू। हाँ बेटा, तेरी माँ ए सूं मैं। बस, कोई फर्क ना समझे, मैं मेरे बेटे के वाए लाड करूंगी, जो तेरी माँ ने करे सैं। तो माँ, नू भी कह है, वो ही लाड करूंगी, अर फिर रोवे भी है। म्हारे धोरे रहना है, आंसू आंसू। आज के बाद सुत्ती उठे तो मुंह पे एक स्माइल होनी चाहिए। हाँ बेटी। बुखार हो रहा है माँ के तो। एक काम कर, चल डॉक्टर के चल पहले। खड़ी हो माँ। चल बेटा। ले माँ, ये पहर ले, चप्पल भी खोल ले। भीतर तो पहरी और जा। कोई ना, मैं उड़े पहर लेंगे रास्ते में, चल। या तो भाई कसूती भड़क होगी। इब ज्योति ने के बताऊं मैं, अक न्यू न्यू बात होगी। कित खो रहा है? मैं आ भी ली, कपड़े भी बदल लिए, बोलेगा किमे? के बोलूं ज्योति? बोलण जोगा सूं ए कोनी मैं। बोलण जोगा कोनी? किमे बात होगी के? बात के छोटी होगी, बहुत बड़ी बात होगी। तो किमे बतावै भी गा, के नुए घुमाई जागा बातां ने? चार पांच छोरा का एडमिशन करवा दिया प्राइवेट स्कूल में, अर उनके मैंने पीसे ले लिए। प्रिंसिपल ने बेरा पाट गया, उन्ने ऊपर दरखास्त दे दी, अर इसा काम हो गया, मैं जिंदगी में कदे सरकारी नौकरी नहीं कर सकूं। अरे तन्ने जरूरी थे के रपिये लेणे? सरकारी नौकरी लाग रहा था, बढ़िया तनख्वाह थी, मर गया लालच में, ले लिए ना उड़ते तीर, गिण ले गिन्नी, मन्ने बेरा था किमे ना किमे नाश करेगा। के करूं स्याणी, मन्ने तो सच्ची सोची थी, मैं बढ़िया दाऊ पीसे कमाऊंगा, मन्ने के बेरा ये पीसे नू महक लिकड़ेंगे। हाँ, लिकड़ेंगे महक ए। बेरा ना किसने फूक भरी सै, अर इतना रुपया का लालच करता है तेरे भीतर में। लालच तो बड़े बड़े का आ जाए है, मैं तो एक छोटा इंसान सूं, तो तेरी कमाई में सबर कोनी हो रहा था के तेरे, नू बता दे मन्ने। इब इसका के हो गया? के हो गया तेरा? मेरा पहला टेंशन हो रही सै, और टेंशन दे दी तू मन्ने। ये भाभी का कैंसर बता दिया डॉक्टर ने। कैंसर बता दिया? कैंसर बता दिया। तो और बड़े बड़े बोल मारै था, ले जा डॉक्टर के, करवा ले इलाज। लग गया इब आंसू टेरण नै उरे। ये भी याद आ गया तेरा यो भाई, 2000 की नौकरी करणिया, हैं? तो आवेगा। मैं क्या करूँ, ये नू बता तू, मैं क्या करूँ? मैं के बताऊं? जा तेरी माँ धोरै। भाई तू नू बता, मैं माँ धोरै क्यों जाऊं भाई? तू कमाण लाग रहा अर बुढ़िया कमाण लाग रही, आपां तीनों मिलके रुपये लगा देंगे इसके ऊपर। मेरे कान्ही ना देखे अर ना मैं रुपये देण आली, यो कड़े तै देगा? इसकी आपकी नौकरी छूट गई, वो बोल भूल गया के तू, के बोलण लाग रहा था? आज बुढ़िया याद आगी तेरे। मजबूरी में बेरा लग गया कर अपना के हो, पराया के हो है। आज बेरा लग गया तन्ने? आज बेरा लग गया मन्ने। अरे एक काम कर, यो ढूंढ सै भाई, इसमें का आधा आधा कर ले। हैं? मैं अपना बेचूं थी, किम्मे करूँ। कर ले भाई, यो के मेरा नाम है? कर ले कड़े तै, इबे तो जीवै सै। के? और प्लाट माँ का नाम सै, या मत भूलो थम। तो माँ का नाम सै तो माँ के धोरै चाल पड़ेगा, करवा लेगा, आधा अपना भी तो है। हाँ तो चलो ना फिर, के बाट देखण लाग रहे हो? चाल भाई, माँ धोरै, तेरा ही फैसला हो जाएगा। चल फिर, बैठ के आगन हो ले फिर, चाल ऊपर। चलो, आ जाओ। हे भगवान, बेटी, देख, के रे रे हो रही सै। माँ, करणी का फल तो मिल्या करे है। देख लिया होगा, मन्ने कही थी ना, इसका घर में देर है, अंधेर नहीं। देख ले, कैंसर होगी, नौकरी छूट गई, जिस काया और माया का गुमान करे थे, आज वही चीज कोनी रही इन धोरै। बेटी, जिसे कर्म करै सै ना, उसे फल तो भगवान दे सै, पर यो घणा टेम लगा दे सै। अर जब मन्ने तम ना मिलते ना बेटी, तो तू रखड़ा दर दर की ठोकर खांदी हांडदी, के हो गया? मरे जांदी बेटी। हो गया के? दुखी होवेगी। क्यों? बड़ा तंग बाज रहा है नीचे फिर। के हो गया? हो गया के? एक का कैंसर होगी, दोनों भाई नौकरी छूट गई, दोनों भाई के चारों घर पे बैठ गई। नौकरी छूट गई? हाँ, हारी भी ही बांधे होंगे लाट साहब, न्यू कह है, जमीन नाम करवावांगे अपनी अपनी। आएगा देख। माँ, जो भी फैसला ले, सोच समझ के लिए। हाँ बेटी, सोच समझ के लूंगी फैसला। माँ। आज रास्ता किस तरह भूले म्हारा घर का? रास्ता भूले कोनी। हाँ। हमारा हिस्सा लेण आए हाँ। हिस्सा? हाँ। क्या का हिस्सा? हिस्सा दूं तने, हैं? और तू भी लेगा के? हिस्सा तने भी दूं के? हैं? किस चीज का हिस्सा? हैं? घर का, जमीन का। डूब के मर जाओ, थोड़ी बहुत शर्म सै के थारे आगे तम मुंह न ठा के न, अरे घर, जमीन, अर माँ कुछ भी नहीं। अरे इसी औलाद तो बे औलाद ही रह जांदी तो भी ठीक था। तो वा जमीन म्हारा नाम करवा दे, तेरा के जा है? बिना जमीन ली अर तो चले जाओ, आगी समझ में? मन्ने शकल दिखा, आ क्यूकर गए तम? जमीन की जरूरत पड़ रही है हमने इबे। क्यों? हमने जमीन की जरूरत पड़ रही है, इन्हें भी तो सहारे की जरूरत थी। एक दो रोटी तो मांगे थी, थारे तै वो कोनी दी गई के? हम माँ बेटा बात करां ने, थम क्यों बीच में बोलो हो? फालतू नहीं, चुप। मेरी बात सुन रहा हो हीरो? बेटा यो सै मेरा। एक मिनट माँ, सुने। पूरा खड़्या छात पे किराया ले हो, फ्री में कोनी रहंदे हम, समझ गया? नीचे कुछ भी कर सके है, पूरा जबान चलाई ना, सपोड़ा गैल मुंह में खून आओगे, समझ गया ना? ये बन रहा हो नहीं रो। अरे तमने जब शर्म कोनी आई, सारी जिंदगी ना पाल दिए, डोड बड़े कर दिए, तम नौकरी लगवा दिए, अरे तार पे दो टूक कोनी दिए गए, हैं? अरे तम आगे मुंह ठा के कुत्ता की ढाल भौंकण लाग रहे हो रे, जमीन दे दे हमने। वो भी शुक्र है इस घर में हम थे ना, कौन किराएदार किसका हो के रवा है, या कड़े हांड दर दर की ठोकर खाते। के खुआ दिया इन्ने माँ तेरे ती? हाँ। जो तू इनकी ओड़ी बोलण लाग रही। इन्ने वो प्रेम, औलाद दिया करे वो प्यार, वो खुआ दिया। अरे असली औलाद तो या सै मेरी। अर या बिरानी होके भी छाती का लगाई भाई इसने। अर एकदम मेरे तो कोई लागा देगा कोनी। या कोनी असली औलाद, असली औलाद तो हम सां, अर म्हारा हक दे दे, हक लेके जावांगे। थोड़ा भाई साहब पीछे हो। देख, फालतू ऊंची आवाज में बात करने की जरूरत नहीं, प्यार तै बात करो, अगली देवे है तो ठीक है, जोर जबरदस्ती करी तो खामखा नै मन्ने पुलिस बुलानी पड़ जाएगी, समझ गई? मैं न्यू कहूँ। सुन मेरी बात, जब तक माँ बाप जीवे है ना, बाप है तो उसका हक है, बाप नहीं है तो माँ का हक है। जब तक वा नहीं चाहे ना, किसी ने कुछ भी नहीं देगी, समझ गया? माँ, तन्ने बेरा है, मेरी नौकरी चली गई, ये मैं क्या सहारा करूंगा? क्यों बेरा है इसने? सपने आवे इसने? तन्ने नू कोनी बेरा, तेरी माँ चली गई किसे अनजाणा के धोरै, यो कोनी बेरा था तन्ने? अरे यार। बेशरम, बेहया। अर ये देख, पर मुंह ना ठा के आ री मूर्ति। मर जाओ डूब डूब के, माँ तो थारे भी होंगी। अर उनका गेली यो व्यवहार होगा, जिब थारे दिल पर के गुजरेगी? अरे, किस तरह रही है औरत ने, बेरा है? बेरा है के तमने? तम नीचे ऐसे पिज्जे बर्गर खाओ, हैं? अर या चटनी रोटी ने तड़प्या करती। या रोज रोई है, रोज। अक मेरे बेटे एक बार आके मन्ने माँ कह दे, तमने एक बार भी फूटे मुंह तै माँ कही? इसके तो इब भी मगरमच्छ के आंसू हैं। हो, मगरमच्छ के। बात सुनो, कई देर हो गई तन्ने बोलती आने, मैं चुप हूं ना, इसका मतलब यो कोनी भोंके जा काढ़े। सपोड़ा गैल खून आवेंगे मुंह में के, समझ गया? तू जान तै मारे, इस तै आच्छी मेरी माँ नू कोनी कहवै अक इनका हिस्सा कर दे। कोनी कहूं मैं, क्यों कहूं मैं? कमाया था, कमाया के? थारे नाखूनां की 10 नहुआं की कमाई सै, हैं? या खून पसीना की कमाई है जो हिस्सा मांगण आगे। माँ, हाथ जोड़ूं तेरे आगे, घणी और बात ना बढ़ावे। मन्ने माँ ना कह, मन्ने माँ ना कह, किस मुंह तै माँ कह सै? माड़ा एक तो तुमने खत्म कर दिया। और तैं, तू सत्यानाशन, बेशरम, हैं? आगी थोबड़े ठा की। माँ, तेरी, माँ, माँ, इसकी पहले रसोई में बांस आवे सै। माँ। मेरे तो बांस आती रसोई में, हैं? माँ, शांत हो जा। माँ। तेरी तबीयत खराब हो जाएगी। कुछ कोनी मिले, और आज तो जांदे रहो, समझ गए? मेरी बहू का कैंसर बता दी, मन्ने रुपये की जरूरत है, मैं उस जमीन ने बेच के इसका इलाज करवा दूंगा। मेरी ओर तै चाहे थारे कैंसर हो, और चाहे थारे टीबी हो, और चाहे तपे तप की बीमारी लाग के सात घड़ी मर जाओ। माँ। मन्ने कोई मतलब कोनी थारे तै। माँ, इन म्हारे तेरे में फर्क के रह जाएगा? मेरी बात सुनो, माँ धोरै तो पैसे हैं कोनी, या दाबी कोनी बैठी, बाकी हम इलाज करवा दें थारा कैंसर का, उसके बाद माँ फैसला लेगी कि या थारे धोरै रहेगी या फिर म्हारे धोरै रहेगी। बेटी, कोई जरूरत कोनी इलाज करवाण की। अर ये सै ना, इन्हें इसे तरह रहण दे। माँ। इन्हें मेरी छाती भर दी बेटी, मैं एक एक टूक ने तरसा दी थी। माँ, मेरी बात सुन, इनकी करणी ये जावेंगे, अपनी करणी आपां जावांगे। हो सकै है इसका इलाज करवा के थोड़ा बहुत तो पुण्य हमने मिलेगा, बाकी नू ना सोचियो अक हम थारे ऊपर रहम खाण लाग रहे हां ना, इस माँ की देन है जो थारा इलाज करवाण पर मजबूर हां ना, थारे बरग्यां ने अर मैं पाणी का गिलास ना दूं। माँ, गलती होगी म्हारे पे, माफ कर दे माँ हमने। हाँ माँ, गलती मानां म्हारी, कर दे माँ। इस भुंडे भुंडे थोबड़े तै मन्ने माँ ना कहो। आगी समझ में? माँ का अधिकार तो उसे दिन खत्म हो गया था, जिस दिन घर तै काढी थी। खड़ी हो जाओ। गलती होगी म्हारे पे, माफ कर दो। हाँ, कर दिए। माँ, तेरे बालक हां मैं। हाँ माँ, कान खोल के सुन लो, नीचे घर सै ना यो, इसमें आराम तै रहो, तमने कोई कुछ नहीं कहेगा, पर माँ आला हक तो तमने खो दिया। अर ना मैं थारे धोरै जाऊं, अर ना मैं थारे दर्शन करूं। ना माँ, चालो ना कर, माँ चाल। तेरी हमने चाहना माँ। तू राजा छोड़ दे मन्ने। बेटी चाल, मैं इन लाला तै कोई बात ना करना चाहूँ। के चाहना तमने? सुन, तमने इलाज कराना, रुपये चाहिए थे ना, तमने मिल जाएंगे। ना भाई साहब, हम इलाज भी करवा लेंगे और म्हारी माँ ने म्हारे गेल्यां घाल दो। हम कौन सा घालण आले? जाओ हो तो ले जाओ। माँ, चल लो ना माँ, म्हारे पे गलती होगी। माँ। अरे ना माँ, हाथ तो हम जोड़ लेंगे तेरे आगे। गलती होगी? चार दिन बारणा आगे कुत्ता बैठ जा, उस तै भी इतना मोह हो जा है, और थम लुगाई हो के थारे ऊपर धिक्कार है। अरे गलती मानां, म्हारे पे गलती होगी। गलती होगी? आज एहसास होया है जब तेरे बीमारी बनी है, ना तन्ने यो एहसास भी ना होना था, समझी? अरे इस माँ का के? मेरे एक बात कोनी समझ में आती मनीता, एक माँ के 10 औलाद हो जा, वो 10 के 10 ने पाल देगी, खुआ देगी, बड़ा कर देगी, हाँ, भूखी सो नौकरी भी लगा देगी, भूखी सो जाएगी, आलां में सोवेगी, सुखां में रखेगी बालकां ने, पर उन 10 बालकां पर वा एक माँ कोनी राखी जा यार। कोनी राखी जा। अरे एक काम करो, क्यों देर करो हो, हॉस्पिटल में जाके इसने एडमिट करवा दो। और जो बिल हो और जितने पैसे हो, हमने बता दियो, ऑनलाइन जमा करवा देंगे। चल माँ। माँ। हाँ।